लगे सकल लगे अरे बोल धोली होके अब भरल कमरी तमन्ना मोहतानु सखिए तब एगो सखी कहतर के रे सखी अरे तू का बेचैन बाड़ू तनी नजरिए न मिला लो अरे आव सखी तनी अरे आव सखी तनी पिया मी सखी लोग के जब भोले दानी में जब सटल देखनी भोलेनाथ जी के मिलल जब देखनी है सखी लोग के बस कहा कहनी ब्रह्मा जी कहा कहनी कि श्राप देनी कहनी क्या शंकर कहा रही लिंग जौन बा कहा लिंग जौन बा धरती पर तीर्थक हो जाए मैंने कट के गिर जाए जब भोले दानी के जब लिंग धरती पर जब गिरल कट के धरती में से लागल पानी फट गए और वहां पर पागल हो गए भोलेनाथ जी सब देवता लोग आइल बा भोले दानी के चरण पर गिरल बा कहतन कि हे महादेव देव में देव रउआ अपना ही क्रोध में शांत करे भोले दानी कहनी ठीक बा हम क्रोध के शांत करे लेकिन इस संसार में हमरा लिंग के पूजा होके के चाहिए पार्वती के जोनी के आकार बने के चाहिए हमार घर बने के चाहिए वही में हमरा लिंग के स्थापित हो